सजण हर ॻाल्हि ते मूं सां तुंहिंजा तकरार हूंदा हुआ। करण हाकार जे बदिरां सफ़ा नहकार हूंदा हुआ। सजण हर ॻाल्हि ते मूं सां ॾखण जी हीर उतर आऊं करे हथ लोड हलंदो हुई। बदन तुंहिंजे मंझां बानी अतुर हुबकार हूंदा हुआ। सजण हर ॻाल्हि ते मूं सां विची वेल्हे वल्हारुनि में वेठो फालूं फुरींदो हुसि। सुबुह ऐं शाम रस्तनि ते चकर चौधार हूंदा हुआ। सजण हर ॻाल्हि ते मूं सां तुंहिंजा तकरार हूंदा हुआ। करण इक़रार जे बदिरां सफ़ा नहकार हूंदा हुआ। सजण हर ॻाल्हि ते मूं सां कुल्हनि कर ज़ुल्फ़ केरायो जॾहिं घर खां निकिरंदो हुई। वणनि जे आट ओलनि मां तुंहिंजा दीदार हूंदा हुआ। सजण हर ॻाल्हि ते मूं सां मल्हारी मुद मरी मुश्ताक जी बाई अदालत कर। सभिनि खां साल सौ भेरा सरे बाज़ार हूंदा हुआ। सजण हर ॻाल्हि ते मूं सां